कि छोरी के जवानी और नौकरी करेला कितना रुपया तू पावेला। बाबूला औरतिया कहतिया कि छोरी के जवानी नौकरी करेला, छोरी के जवानी नौकरी करेला कितना रुपया तू पावेला। छोरी के जवानी नौकरी करेला कितना रुपया तू पावेला। छोरी के जवानी नौकरी करेला कितना रुपया तू पावेला। छोरी के जवानी नौकरी करेला कितना रुपया तू पावेला। बाबूआ और क्या क्या कॉलेज दिया ए सैया जी मेरा जाजी ए भैया रे तेरा जाने ए सैया जी मेरा जाजी याद बहुत आवेला हो, याद बहुत आवेला। आवेला ओ याद बहुत आवेला। तू 10,000 के चक्कर में 10 लाख के संपत्ति बर्बाद कर रहे रहे। हे बाबू और क्या कहतिया का